न्यंमि पासापिं, गुइस्वर फुनाः गुइप्यदँय् च्वनाच्वंम्ह पति नेपाल भाषाया वरिष्ठ साहित्यकार फणीन्द्ररत्न बज्राचार्यया चाचू चाहिँ च्वसु ब्वनेगु झ्वलय् थौं छन्दया छम्ह छम्ह छन्द 101 व नेवाः गजल नांगु च्वसु ब्वनेत्यना। थ्व च्वसु नेपाल भाषा टाइम्सया चाहिँ शुक्रबारया तँसपति च्वंगु पति च्वसु खः। थ्व च्वसु नेपाल सम्बत 1139 पोइला थ्व पारु खुन्हु पिहां वयाच्वंगु पति च्वसु खः। न्यनादिसँ। छन्दया छम्ह छम्ह छन्द 101 व नेवाः गजल। च्वमि फणीन्द्ररत्न बज्राचार्य। जि छेँकुलि ब्यां गनं वने फु मखु, अथेसां थौं जिगु ल्हातय् लात तःधिक क्वचाःगु स्वक्वःगु साहित्य नखःया ज्याझ्वलय् उलेज्या जूगु भूषण प्रसाद श्रेष्ठजुया नुगःया गुनगुन व अथे हे उखुन्हु ल्हातय् लाःगु खः वय्कःयागु छन्द 101 व नेवाः गजल। नेपाल भाषाय् थौंकन्हय् ई महाकाव्य व खण्डकाव्ययागु मखुत, ताताहाकःगु कविताया ई नं मखुत धाःसां ज्यू। कविलिसें कल्पनाया फय्कथय् ब्वये फःसा जक थुइगु कविता व कविता ब्वनाः छु धाःगु जुइ धकाः थुइकेत न्ह्यपुया कसरत यायेमाःगु कविता ब्वनाः सर्वसाधारण ब्वंमि मज्जा काये थाकु। कविता तुतः थें ब्वँ जक ब्वनेत नं मखु, ब्वना थें थुइकेत खः, थू थें मज्जा कायेत खः। भूषण प्रसाद श्रेष्ठया हाइकु व गजल 190 खँग्वः धुकू 100 दँया नेपाल भाषा काव्य ल्यया व 100 दँया नेपाल भाषा बाखं ल्यया तथा वय्कःया बाखंत ब्वनाः जितः ताल। भूषण प्रसाद श्रेष्ठ नेपाल भाषाया भूषण खः। ससुमाजुं ब्यूगु प्रसाद खः व हाइकु व गजलया श्रेष्ठ खः। छन्द संस्कृत भाषाया देन खः। उलि जक मखु, स्वर व व्यञ्जन, ह्रस्व दीर्घ व विसर्ग नं संस्कृत भाषां हे ब्यूगु ज्ञान खः। धातुया थलबल बांलाक छ्यले सल व छ्यल धाःसा उकी चमक पिहां वइ व यक्व ज्या नं बी। मसल धाःसा तज्याइ, खतं नइ, वथं गइ। संस्कृत भाषाया कवितय्सं छन्दय् महाकाव्य, खण्डकाव्य व काव्य च्वयाः थःगु प्रतिभा क्यन। व हे छन्दया आधार कयाः नेपाल भाषाया कवितय्सं थःगु प्रतिभाया चमत्कार क्यनेगु हाःगु खः। प्याखं हुले सःम्ह जुल धाःसा न्ह्यागु थासय् नं प्याखं हुलाः वं थःगु कला क्यनी। मसःम्ह जुल धाःसा वइत दबू हे वारक्वार सं थें जुइ। भूषण प्रसाद छन्दय् गजल च्वये फुम्ह जक मखु, छन्दया व्याकरण नं कने फुम्ह खः। महाकवि कालिदासं थः यजुयात छन्द स्यनेत शीघ्र छन्दबोध च्वल। झी नेवाःतय्त छन्द स्यनेत महाकवि सिद्धिदास अमात्य व पण्डित नीलवज्र बज्राचार्यं छन्दशास्त्र च्वया थकल। भूषण प्रसाद श्रेष्ठं छन्द 101 व नेवाः गजल सफुलिइ छन्द च्वयेगु तरिका न्ह्यब्वयादिल। झीगु ल्हातय् 10पतिं दु, 10पतिं 10थाय् तल कि 100 जुइ। व्यावहारिक जगतय् 100या यक्व हे भूमिका दु। भूषण प्रसादयात 100या संख्यां साःगु खनेदु। वय्कलं 100 दँया नेपाल भाषा काव्य ल्यया व 100 दँया बाखं ल्यया सम्पादन यानादिल। आः 100 दँया नेपाल भाषा निबन्ध ल्यया सम्पादनय् संलग्न जुयाच्वनादीगु दु। छन्द 101 व नेवाः गजल धइगु नं 100 हे खः, एक छगः ल्याः फ्वसा खः। नातिकुति खँ ल्हाये धुंकाः भूषण प्रसाद श्रेष्ठया छन्दय् गजल हे छसिकथं न्ह्यब्वये। झीसं बिचाः हे मयाना थें ज्याःगु छगः जक आखःया नं छन्द दुगु जुयाच्वन। व झी छन्दय् छ्यलातःगु गजल थथे खः, झी, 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 श्री झी। थ्व अति भावपूर्ण व हिसिदुम्ह ह्याउँमचा थें ज्याःगु गजल खः। निगः आखःया स्त्री छन्द, ख खँ, द्य खँ, ज ख, थ खँ। ताहाकःगु कवितां धइगु खँ प्यंगः आखःया निगू श्लोकं धयाच्वंगु दु। थ्व श्लोक भावं जक भय् ब्यूगु मखु, अलंकारं उतिकं आकर्षण जूगु दु। च्यागः आखःया अनुष्टुप छन्द। थ्व अनुष्टुप छन्द संस्कृत भाषाय् तसकं चल्तिगु छन्द खः। देवी देवताया स्तुति, काव्य, खण्डकाव्य, महाकाव्य, धर्मशास्त्र, दर्शनशास्त्र, ज्योतिषशास्त्र, वैद्यशास्त्र, गणितशास्त्र, काव्यशास्त्र व कोश तक नं थ्व हे अनुष्टुप छन्दय् च्वयातःगु दु। नेपाल भाषाया वाङ्मय शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीया जयप्रकाश महाकाव्य अनुष्टुप छन्दय् च्वयातःगु खः। अनुष्टुप छन्दया उदाहरण थथे दु, जीवन धइगु खः न्ह्याःगु, गनं दिपाः मयः जितः, आजु मथ्यंक दी म्हाः जि, धेजु पलाः मयः जितः। संस्कृत भाषाय् प्रमाणिका छन्दया लक्षण थथे दु, प्रमाणिका जरौ लगौ। प्रमाणिका छन्दया दृष्टान्त, छुयात झीगु जिन्दगी, थ्व थःत तीगु जिन्दगी, थ्व थःगु खः, खयाः छु याये, कतः म्हितीगु जिन्दगी। नागवं थें गुजिगुजि कयाः वनीगु जुयाः थ्व छन्दयात नगस्वरूपिणी नं धायेगु याः। च्यागः आखःया विद्युन्माला छन्द, थ्व विद्युन्माला छन्दय् फुक्क आखः गुरु यायेमाः, च्वयेबलय् थाकु, ब्वनीबलय् न्ह्यइपु। महाकवि तबःमरिया जिनवर शास्ता महाकाव्यय् विद्युन्माला छन्दया बांलाःगु प्रयोग दु। गजलकारया गजल थथे दु। न्हिच्छिं हाय्काः स्वः स्वः चःति, तप तप ज्वय्काः ग्वः ग्वः म्वःति, नीलः फुक्कं तीर्थय् मुं थें, जीवन क्वँचाय् मुं वा अय्लाः। संस्कृत भाषाय् थ्व छन्दया सूत्र थथे दु, म्वः म्वः ग्वः ग्वः विद्युन्माला। पर्वतं झरना झुरुङ ब्वाँय् थें तिंतिं न्हुन्हु न्ह्याःवनीगु खः थ्व विद्युन्माला छन्द। छन्दया अर्थ खः पल्पसे माः। 11गः आखाया छन्द वियोगिनी। वियोगिनी छन्द मेगु छन्द स्वयाः भचा पाः। थ्व छन्दय् न्हापांगु व स्वंगूगु, निगूगु व प्यंगूगु पाद उथें जुइ। थ्व वियोगिनी छन्द नांयात ल्वय्क नुगः मछिंगु लय् तयाः हालीगु छन्द खः। कवि हरिश्रेष्ठया ध्रुवगो खण्डकाव्यय् वियोगिनी छन्दय् च्वयातःगु खः। भूषण प्रसाद श्रेष्ठं बियादीगु दस्तुर थथे दु, सुनसानगु थाय् जितः छिमाः, खुसि छिमाःथाय् थ्व तायां जितः छिमाः। पलेस्वां नं जि खः निभाः छिरय्, छिगु जः खः जिगु बाय् जितः छिमाः। 11गः आखःया उपजाति छन्द। न्ह्यःने च्वंगु आखः लघु जूसा उपेन्द्र वज्रा व गुरु जूसा इन्द्र वज्रा जुइ। न्ह्यःने आखः लघु गुरु न्ह्यागुसां जुल कि उपजाति छन्द जुइ। संस्कृत भाषाया उपजाति वृत्तय् नेपाल भाषाया गजल थथे दु। द थःगु झ्याः क्वय् खनेवं दुबी छ, पर्दां किकाः नं स्वल रे जितः छं। मखं छुं यानाः क्वछुना जि बीवं, न्हाय्कं स्वये थें स्वल रे जितः छं। 12गः आखः दुगु तोतक छन्द। तोतक छन्द लय् तयाः ब्वनीबलय् यइपुसे न्ह्याइपुसे च्वंगु छन्द खः। साहित्यकार धर्मरत्न यमिया अर्हत नन्द महाकविया ज्ञानमाला भजन हालीगु छपु म्ये नं न्यने याये न्यइपुसे च्वं। जनकवि दुर्गालालं तोतक छन्दय् देशभक्ति बांलाक म्ये चिनादीगु दु। तोतक लसय् गजल म्येया गजल थथे दु। मधुभाव मिखाय् सद्भाव मनय्, खन जिं मनुखं थन न्हूगु मनू, सुख फुक नुना दुःख कष्ट पिना, बछि म्वाः बछि सी थन जूगु मनू। 12गः आखःया छन्द भुजंग प्रयात। पिंगला नाग मनूया रूप कयाः वल। गरुडं खनाः व नं मनूया रूप कयाः वइथाय् वनाः धाल, छ जिगु आरा खः, छन्त जिं नयेत्यल। पिंगलं धाल, छं नयेसा न, जिगु छगू शर्त दु। जिं छगूलिसे मेगु पाःगु छन्द धाधां वने, छगू हे ज्वःलाःगु गना वल कि छं जितः न। गरुडं दये धकाः मानय् जुल। पिंगलं छगूलिसे मेगु ज्वःमलाःगु छन्द धाधां वन, धाधां वन। पिंगलं पुखू छगू खन, अले चतुर्वीर्यकारी भुजंग प्रयात मे धकाः प्यंगू मगन ज्वःलाःगु छन्द धयाः पिंगल पुखुलिइ झ्वाम्पलांक तिनियाः क्वब्वां वन। थुकथं थ्व छन्दया नां भुजंग प्रयात जूगु खः। भुजंग प्रयात छन्दया दसु थथे दु, विदेशय् वनाः सीत लय्ताः मनूत, स्वदेशय् लुनाः थः फुकीपिं मवःनि, ततःजाःगु मेचय् च्वनीपिं वलं नं बिसं जाःगु लःगाः सुकीपिं मवःनि। 14गः आखःया छन्द वसन्त तिलका। वसन्त तिलकया लक्षण खः, नां खः वसन्त तिलका तमजा जगया। नेपाल भाषा स्तुति परम्परायात त्याग यानाः आधुनिक कविता च्वयेगु प्रारम्भ याःबलय् न्हापा न्हापां वसन्त तिलका छन्दयात ल्यःगु खः। छन्दय् च्वयेत अःपुकेत थथे सूत्र दय्कल, ना ना न ना न न न ना, न न ना न ना ना। न्हापां वसन्त तिलका छन्द छ्यलेगु यानादीपिं कविपिं यज्ञवीर सिंह, वैकुण्ठ प्रसाद लाकौल, हृदय, सिद्धिचरण श्रेष्ठपिं खः। न्ह्यागु नं वर्णन यायेत थ्व वसन्त तिलका छन्द छ्यलेगु खः। कविरत्न सिद्धिचरण श्रेष्ठया तृष्णा खण्डकाव्यय् वसन्त तिलका छन्दयात बांलाक निर्वाह जूगु दु। वसन्त तिलका छन्दय् नेवाः गजल थथे दु। जीवन न्ह्यज्यायेत कविता जब च्वये मफइ जिं, छन्दय् हनाः थ्व नुगलय् छ वयालि च्वः वइ। च्वय् च्वय् जि ब्वये वं मतिनाय् मुखुलिं छ स्वां जुइ, ब्वये म्वाय्क अन्ति सलखय् छ वयालि ब्वः वइ। मालिनी छन्दया सूत्र थथे खः, न न म य य निगः ति, मालिनी च्याये छकः द्यु। थ्व मालिनी छन्द भक्ति रस व करुण रसय् छ्यलीगु छन्द खः। हृदयया सुगर सौरभ महाकाव्यय् मालिनी छन्दयात बांलाक निर्वाह जूगु दु। मालिनी छन्दया दसु थथे दु। कुचुकुचु मिंकाः हाल भम्बः छु याये जिं, जिगु धुकुधुकु न्यँ वा छन्त शब्दं छु धाये जिं। चुलुचुलु वन इहिना खंबलय् रूप छंगु, तर थ्व फगत पिज्जा बल्सि क्यंकाः छु याये जिं। 17गः आखःया मन्दाक्रान्त छन्द। नेपाल भाषाया न्हापांगु खण्डकाव्य सत्यसती महाकवि सिद्धिदास अमात्यं मन्दाक्रान्त छन्दय् च्वयादीगु खः। महाकवि कालिदासया मेघदूत नं मन्दाक्रान्त छन्दय् च्वयातःगु खः। मन्दाक्रान्त छन्दया दसु थथे दु। ख्याः थें निथें पुलुपुलु स्वयाः थःगु ख्वाः छाय् क्यना छं, न्याकुं काकां चुलुबुलु जुयाः रूप जाः छाय् प्यना छं। रूपं न्ह्याम्हं गुजुगुजु मकाः, रूप व्यर्थय् क्यना छाय्, झंगः ब्वये थें भुरभुर ब्वयाः धा जितः छाय् क्यना छं। 19गः आखःया छन्द शार्दूल विक्रीडित। धुँ न्यासि वं थें न्ह्याइगु थ्व शार्दूल विक्रीडित छन्द प्रायः जोशं जाःगु खँ वर्णन यायेत छ्यलीगु खः। महाकवि सिद्धिदास अमात्यया सिद्धिरामायण महाकाव्यय् शार्दूल विक्रीडित छन्द आपाः छ्यलातःगु दुसा मेम्ह महाकवि गिरिजाप्रसाद जोशीया ल्वहंम्ह महाकाव्यय् छुं भति दु। शार्दूल विक्रीडित छन्दया नमुना थथे दु। थः धाःपिन्त तकं मकंगु खँ जितः छाय् कंगु वं जिं मस्यू, स्याःन्याःपिन्त थ्यनाः जितः जक न्ह्यलं छाय् थंगु वं जिं मस्यू। थः जुइ ग्याःगु लँपुं जितः खिउँबलय् छाय् यंगु वं जिं मस्यू। झःझः धाःगु क्यबय् न्हिज्याःगु थ्व पलाः छाय् प्वंगु वं जिं मस्यू। 21गू आखः दुगु सग्रधरा छन्द। सग्रधरा छन्दं छुं खँय् वर्णन यायेत छ्यलीगु छन्द खः। प्रेमय् छं ब्यूगु कंनं जिगु यचुगु मनं स्वां धकाः भाःपिया बी। कंनं खः अंग स्वांया, लुल जिगु मतिनय् बां धकाः भाःपिया बी। थ्व च्वसु नं थन हे दिनाबी धकाः चाहिँ वय्कलं चाहिँ थ्व च्वसु सिधय्कातःगु जुल। च्वसु न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। थुके च्वंगु छन्दया कवितात जिं चाहिँ ब्वनागु चाहिँ गुलि तक सुथां लाः व जिं मसिल, गन तक लगे जू चाहिँ सुथां लाःगु खइ मखु, सुथां मलाःगुलिं चाहिँ क्षमा यानादिसँ।